उडेरोलाल मां अवां खे ख़बर ॾींदा हलूं त ज़िले मटियारी में PPMNA क़िबला साईं मखदूम जमील ज़मा जी महिरबानी सां ऐं सैयद मुमताज़ शाह मखदूम जमील ज़मा जो कोऑर्डिनेटर ऐं मटियारी डिस्ट्रिक्ट काउंसिल जो मेंबर जी भरपूर कोशिशनि सां ज़िले मटियारी जे गैस ऐं ऑयल कंपनी जे राइटली जी पैसनि मां उडेरोलाल विलेज जे मुसाफ़िर खाने खां उडेरोलाल विलेज जे थाणे ताईं रोड समेत उडेरोलाल विलेज जे घटियनि ऐं मेन बाज़ार जे रोडनि जो कमु शुरू करायो पियो वञे। जॾहिं त सैयद मुमताज़ शाह चयो त उडेरोलाल त मुंहिंजो अबाणो शहर आहे, इन खे संवारण में आउं भरपूर कोशिश कंदुसि। जॾहिं त क़िबला MNA सैयद जमील ज़मा जी कोशिश आहे त मटियारी ज़िले में रिकॉर्ड तरक़ियाती कम कराया वञनि जीअं मटियारी ज़िले जी अवाम खे वधि खां वधि सहूलियत करी सघिजे। इन मौक़े ते उडेरोलाल विलेज जे रवासिन चयो त असीं निहायती शुक्रगुज़ार आहियूं साईं मखदूम जमील ज़मा जे कोऑर्डिनेटर साईं मुमताज़ शाह जिन जा शुक्रगुज़ार आहियूं जंहिं उडेरोलाल शहर जे मुख़्तलिफ़ घटियुनि जो पेवर ब्लॉक कराए असां रवासिन खे सहूलियत फ़राहम कराई आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।